बोल शंकर भगवान की जय। मैया भवानी की जय। एक बार प्रेम से बोल दी सच्चे दरबार की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। ताई सबसे पहले देवों के देव महादेव के चरणों में प्रणाम करतानी, आदि शक्ति जगदम्बा के चरणों में प्रणाम करतानी। यूट्यूब के माध्यम से जितना गुरु भैया गुरु बहना हमारे वीडियो के देखतानी सबके पैर छू के प्रणाम करतानी। असही हमरा रंभा सी चर्चा गीत चैनल पर आपन दुलार प्यार बनौले रखी और हमके आपन सपोर्ट जरूर दी। और कथा अच्छा लगे तो कमेंट में हर हर महादेव जरूर लिखब। आई रउरा सबके बीच में जितना पिछलका गीत कथा देवेनी उससे सुंदर कथा लेके आप सबके बीच में आयल बानी। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि कथा भी रउरा सबके पसंद आई। एक बार प्रेम से बोल दी शंकर भगवान की जय। ताई गुरु बहना ये कथा एगो कंजूस पंडित पर दर्शावल गइल बा। एगो कंजूस पंडित और भगवान भोलेनाथ की अद्भुत कहानी बा। आई हम रउरा सबके बीच में कथा के रखा तानी। आई कथा के पूरा से पूरा रउरा सब सुनब, भरपूर सुनब। कौनो चीज आधा ना सुनल जाला, सुने के होखेला तब पूरा सुनल जाला। ऐसे कि जब पूरा सुनब जा तो पूरा समझ में बात आवेला, और जब आधा में छोड़ दे जाता हमनी के कुछ समझ में ना आई। गुरु बहना आई एगो गांव में एगो बहुत कंजूस पंडित जी रहत रहलन। उ ना कभी दान पुण्य कैले रहलन, ना कभी गंगा नहाए गई रहलन, उ ना कभी भिक्षु भिखारी के कुछ देले रहलन। इतना उ कंजूस रहलन कि देखी जब एकादशी आवेला तो कहल जाला कि बिना गंगा जी नहैले और बिना एकादशी कैले हमनी के धर्म ना बनेला। गुरु बहना ताई वो पंडित जी सबके देखा तरन कि सब लोग गंगा जी नहाए जाता, केहू हरिद्वार जाता, केहू लखनऊ जाता, केहू बनारस जाता, केहू बलिया घाट जाता। उनकर पत्नी देखली तो कहतरी कि जी एगो हम रउरा से बात पूछी। कहलन कि पूछ। कहतरी कि देखी हम जब से आईनी तब से हम रउरा के आज तक ले देखबे ना कैनी कि रउरा कभी गंगा जी नहैले हो, खबरे जाई ना। आज एकादशी के दिन है, सारा दुनिया नहाए जाता, सारा गांव नहाए जाता, रउरो जाके नहावती। कहतरन कि ये सुना, जब गंगा जी नहाए जाई तो 2-4-500 खर्चा हुई, तू लिया के हमरा के देबू। वो पैसा उठे के डरे गुरु बहना वो पंडित जी कहीं दान पुण्य ना करस, कहीं नहाए ना जास, कहीं भक्ति भजन ना करे जास कि हमार पैसा उठ जाई। उनकर पत्नी से गांव के लोग कहे लागल कि देखो आज तक ले गंगा जी नैखन नहैले, कहाए के तो पंडित बनन लेकिन ना आज तक ले गंगा जी नहैले हुई हन, आज तक ले कौनो पूजा पाठ कैले हुई हन। उनकर पत्नी मन में ठान ले ली गुरु बहना के आज इनका के हम गंगा जी भेजिए के रहब कि जाए के नहाई है। बेचारी उनका के इतना परेशान कैली, उनका के इतना परेशान कैली कि जाए को मजबूर हो गलन। जब मजबूर हो गलन तो जाए के जब राजियो भइलन गुरु बहना तो ये बात सोचा तरन कि जहाँ सब केहू जाई तहाँ हम नहाए ना जाई। ऐसे ना जाई कि जहाँ भीड़ लगेला तहाँ जानते बानी गुरु बहना गंगा जी के तीरे कोरिया लंगड़ा अनहरा बैठा रहेला लोग जाला तो 10-5-2 रुपया जेकरा जौने रहेला जौने दान पुण्य करेला। अब पंडित जी वह सोचस कि हम अगर जाइम तो हमरा दान पुण्य करे के पड़ी। ओले बढ़िया बा कि हमके ऐसा घाट पर जाए के बा कि वहां जा केहू हमरा से भेटाऊ ना, केहू से मुलाकात मत होखे, केहू भिक्षु भिखारी वही ना होखे। देखी गुरु बहना अब सब केहू गाड़ी के रास्ता से जाता, केहू ट्रेन पकड़ के गंगा जी जाला, केहू बस पकड़ के जाला, केहू ऑटो रिक्शा पकड़ के जाला। हमनियों के बलिया से है गुरु बहना, हमनियों के से गंगा जी 35 किलोमीटर दूर बाड़ी। जब आदमी कहेला, हमनी के पुरनिया लोग कहेला कि हमनी के पहले अगर गंगा जी जात रहा आदमी तो पैदल जात रहा, गाड़ी उड़ी के जरूरत ना रहत रहा गुरु बहना। लेकिन आजकल के वो उतना दूर पैदल ना चल पाई, आजकल के वो उतना दूर पैदल चल के गंगा जी ना नहाई। देखी गुरु बहना वो पंडित जी जब सब लोग वो रास्ता पकड़ के जाता तो खेते खेते वाला रास्ता जाता रहा। कहल जाला कि तिरकटे रास्ता नजदीक भी पड़ेला, जल्दी आदमी पहुंच जाला। वो देखत जाता रन कि केहू हमारा गांव नगर के भेटाव ना, केहू लौके ना, वैसन रास्ता पकड़ के जाता रन। जात जात जब गोइलन बलिया घाट पर तो देखत रन कि अरे बाप रे, जाता बड़ा भीड़ लागल बा।
जहां जहां तहां देखस की बड़ा भीड़ लागल बा, लेकिन उनका के ऐसन घाट चाहत रहे कि जहाँ केहू ना रहे, अकेले उ नहा के पट दे घरे चले आओ, ना केहू भेटाई आ ना केहू के 10-5 दान पुण्य करी है, वैसन घाट उ जोहत रहे गुरु बहिना। ओ पंडित जी का भइल कि जात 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 गुरु बहिना उ चल गईले शमशान घाट में। जानते बानी शमशान घाट में केहू ना रहेला, जहाँ मुर्दा जलावल जाला तहाँ गोइलन। तो बड़ा पंडित जी अगर आ तरन कह तरन कि हमरा के जैसन जोहत रहनी है वैसन घाट मिल गइल बा, अब यही जे आराम से नहाई बा, आराम से नहा के फिर खेते खेते वाला रास्ता पकड़ के अपना गाँव में चल जाई। देखी गुरु बहिना बेचारा खुशी के मारे एकदम अब मगन बड़न की यहाँ तक केहू आई ना, हम फ्रीए में फोकाटिए में गंगा जी नहा के आ चल जाई। अब उ जब देखलन कि यहाँ केहू नहीं खे, तब बेचारा अपन कपड़ा उपड़ा उतार के आ गंगा जी में नहाए जब गोइलन, तो लोग कहेला गुरु बहिना कि गंगा जी में जब आदमी नहाला तो 5 डुबुकिया जरूर मारे के चाहे। पहला डुबुकिया मारा तरन तो कह तरन कि हे गंगा मैया हम बहुत बढ़िया घाट पे आ गइल बनी। दूसर को डुबुकिया मरलन तो कह तरन कि हे गंगा मैया हम बहुत बढ़िया घाट पे आइल बनी। ऐसे ही जब चौथ को डुबुकिया मरलन तो कह तरन कि हे गंगा महारानी हम बहुत बढ़िया घाट पे पहुंचल बानी। ऐसे उ कहस गुरु बहिना कि वहां केहू ना रहे, वहां केहू उनका के इंतजार ना करे कि हमरा के निकल के है तो दान पुण्य करी है। अब जब 5वां डुबुकिया मरलन गुरु बहिना, जब 5वां डुबुकिया मार के आ निकल तरन पानी में से, तब तक ले देखा तरन कि हमनी के महादेव जी भिखारी के भेष बना के आर आर पर खड़ा भइल बाड़न। जब देखलन तो उनकर देह हिले लागल, कह तरन कि अरे बाप रे बाप, ये भिखारी कहाँ से जब महाविपत आ गए। जब देखलन तो थोड़े घड़ी वो पानी में सनाटा हो गइलन, सनाटा होके ताकत तरन, ना बोला तरन ना चला तरन। तब भिखारी जौन बड़न बोलतरन कि अरे पंडित जी बाहर आई, कुछ दान पुण्य करी, हमरा और उठागो जाए के बा। कहतरन कि तब जाना इतना तेजी बा तो उन्हीं से मांग के आई ह तो हमरा जरिया ह। लेकिन भिखारियों जौन रहलन गुरु बहिना बहुत चतुर रहलन, कहतरन कि देख तू तो अकेले बड़ा, तार गब्दे हो जाई, लेकिन वहां तो जाए तो लाखों करोड़ों आदमी भरल बा, जब बहुत देर लागी। पहले तहरे की सही से सोचनी है कि लेके चल चली, तब बाद में हम उन्हें जाके अपन दान पुण्य मांगो। कहलन कि ठीक बा। आई के बहरी जब कपड़ा उपड़ा पहने लगलन, कपड़ा उपड़ा पहनलन, कहतरन कि हम 1 रुपया दे। भिखारी कहलन कि कौनो बात ना, 1 रुपया बा 1 रुपया हमके द। कहलन कि वो कैश ना दे, हमरा जरी पैसा नहीं कि हम पैसा लेके नहीं खियाई। गुरु बहिना आजकल लोग फोन पे या गूगल पे चला होता, कैश पैसा अपना जरी नहीं खे राखत। कहलन भिखारी की ठीक बा। कहलन कि देखा अपना डायरी पर लिखा, लेकिन 1 रुपया उधार लिखी है हमारा नाम से। कहलन कि ठीक बा कौनो बात नहीं खे। अब गोइलन तो 1 रुपया उधार लिखवा देलन वो भिखारी के कापी पर, आउ चल जाता रन। अब जाता रन पूरा मस्ती मगन होके। गुरु बहिना कहतरन कि ना अब वो भिखारी से हमरा भेंट होई आ ना 1 रुपया हम अब देहब। जातरन बड़ा मस्त मगन होके जातरन। जब जातरन तो अपना द्वार पर गोइलन, जब अपना द्वार पर चढ़तरन तो देखतरन कि अरे बाप रे बाप, हमरा ले आवे ले पहले ही वो भिखारी जौन बड़न उनका द्वार पर जाए के आ बहुत मौज मस्ती से बैठल बाड़न। देखलन पंडित जी तो अवाक हो गइलन। गुरु बहिना कहतरन कि अरे बाप रे बाप, ई कहिया के हमार द्वार देखले रहल ह, भिखारी की आके हमरा ले आगे ही बैठल बा। अब लागल लीला उल्टा। देखी गुरु बहिना का भइल, अब वो पंडित जी जौन बड़न वो भिखारी से बोलत तोलत नहीं खन, सीधा अपना घर में ढुकतारन। जब अपना घर में ढुकतारन तो एक बार भिखारी बोला तरन कि अरे पंडित जी हमार कर्जवा चुका देती तो हमरा द्वार छोड़ के चल देती। कहतरन के भिखारी तनी चैन से बैठा, आराम से बैठा, हमहू गंगा जी से पैदल आइल बनी, हमरो भूख प्यास लागल, हमरा के खा लेबे द, तनी आराम कर लेबे द, तो फिर हम तार पैसा देतानी। अब बेचारा भिखारी आसरा लगा के अब बैठल बड़न कि अब पंडित जी घर में से निकली है तो हमरा के पैसा दी है तो हम जाए। जब 1 घंटा बीतल गुरु बहिना तो अपना पत्नी के भेजत तरन पंडित जी की, जा देखिए कि भिखरिया गोइल के द्वारे पर बैठल बा। जाके देखा तरी तो कह तरी के जी महाराज अरे जाई ना, जौन देवे के बाद तमन दे दी। वो भिखारी को बिना लिहले उ जाई है ना हमनी के द्वार छोड़ के। कहतरन कि जा कह दे अभी खातरन आराम से बैठा। जाके कह तरी बेचारी उनकर पत्नी भिखारी से के बाबा देखी ना अभी उ खातरन हराइल थकाइल आइल बड़न और वो बैठी तब तक ले खाओ के आवतरन। अब वही ना करते करते फिर 1 घंटा बीतल, फिर भेजे तरन अपना पत्नी के कि जा देखियो कि भिखरिया गोइल के द्वारे पर बा। लेकिन भिखरिया थोड़े रहे तो साक्षात देव आदि देव महादेव जी रहलन, भगवान रहलन। गुरु बहिना अब आव तरी देख तरी, कहली कि जाके फेन कह तरी पंडित जी से क्या जी देखी ना
उ भिखरिया हमनी के दुआरे पर बा, काहे नहीं रउआ दे देत कि बेचारा लेके चल जाई। कहतन कि जा कह द कि सुतल बाड़न, बैठे के बा बैठा ना तो उठ के जा। जाके कहतरी ये पंडित जी, ए बाबा देखी ना अभी वहां के सुतल बानी, और वो जाए के बता जाए के दूसरा ठाई से घूम के आई, फेरा लगा के आई, आ नहीं तो बैठे के बता बैठे। बाबा कहलन कि कौनो बात ना, हमू हराइले थकाइल बानी, तनी हमू आराम कर ले तनी। जाके फिर अपना पतिदेव से कहतरी कि सुनी ना, वो भिखारी बिना पैसा लिहले जाई ना, काहे नहीं खिरौरा दे देत। अब जब 1.5-2 घंटा बीतल गुरु बहिना, तो फिर कहतरी कि जी देखी ना उ बाभना जाई ना दुआरे बाबा। फिर कहतन कि तन जा देखे आवत गोइल की बा। कहतरी कि अरे हम देख के आईनी हा दादा, उ बाभना जाई ना बिना पैसा ले, उ भिखरिया जाई ना, जाके दिया पैसा कि उ चल जा। कहतरन कि जा कह दिया कि उ मर गइलन। देखी गुरु बहिना, अब तो लागल फिर आगे ये थी। अब कहतरन कि जा कह द कि उ मर गइलन। आय के कहतरी कि ए बाबा सुनी ना, उ तो मर गइलन, राउर पैसा बाकी का के दी, अब रउरा चल जाई। कहलन कि अच्छा ही बात हो गई, कौनो बात ना, जब ई बात हो गई तो हम पूरा गांव वालन के चिल्लाता नहीं, अकेले तो तू औरत जात कुछ कर ना पैबू, तारा से कुछ होई ना। रुका पूरा गांव वालन के बुलावे द, केहू आई त केहू बांस काटी, केहू मजल बनाई, केहू कफन ओढ़ाई, सर दे काम हो जाई। औरत के धर्म ना हा कि वो अपना पति के कंधा दे के शमशान घाट में लेके जाई है। लेकिन उ चिल्ला तारी गुरु बहिना, चिल्ला तारी, फेकरा तारी, करे नाई बाबा केहू के मत बुलाई, हम अकेला ही सब कर ले। लेकिन इ बाबा जाना तारन कि बाभना मुअल नहीं के, पंडितवा जियंदे बा। जब चिल्लाए लगलन तो पूरा गांव के लोग जुटल, पूरा गुरु भैया गुरु बहिना से द्वार भर गइल, ठकच गइल, सब केहू जाता देखता। जब आदमी देखे तो पंचवा रोक ले कि मर गइल बड़न, आदमी कहता मर गइल बड़न। आदमी इतना लागल भिरल, तड़ तड़ के बांस कटल के मजल बनावल, ओकरा बाद उनका के अर्थी पर सुतावल लो। जब सुता के उठा के लेके जाए लागल गुरु बहिना, तो इधर उधर के पैर पकड़ तारी, धर तारी, करे बाप रे बाप, वो मुअल नहीं खन जिंदे बाड़न, वो मुअल नहीं खन जिंदे बाड़न। लेकिन कहेला लोग कहेला गुरु बहिना कि जब पत्नी के पति अगर जे मर जाए तो पागल हो जाली, यही ने कहेली कि मुअल नहीं खन जियते बाड़न। अब बाबा जवन बाड़न कहता करे इनका के धरलो ना, इ पागल हो गइल बड़ी, उ तो मर गइलन, चली गइलन, इ चिल्ला के इहो मर जी है। कहतरी कि ना गुरु बहिना, हमरा के पकड़ लो जन, हमार पति मुअल नहीं खन जिंदा ही बाड़न। अब बेचारी का भइल कि अब उनका के ले जाके जब शमशान घाट में लेके चल गई लो, चीता सजावता लो। जब चीता सजावता लो गुरु बहिना, और वो चीता पर जब उनका के सुता दी हलो, अभी बाबा बाड़न तो अब आगे लेके घूमत तरन, कहतरन कि देखा एगो रुपया हमार लौटावे के बता, लौटा दे, नहीं तो आग लगावला के बाद से फिर बाहर ना आईब। फिर दूसरका हाली ये बात कहतरन, तीसरको हाली हो बात कहलन, चौथको हाली बोलन। बेचारा वो पंडित बोलत बोलत नहीं खन, एगो रुपया देवे के पड़ी। जब 5 बार घूम के आ 5वां बार कहलन कि अरे मूर्ख, कुछ मांगे के बाद मांग ल, नहीं तो अब आखिरी बार है, इबरी के आग लगाए तो फिर बाहर निकल के ना जेब, जर के वही में राख हो जीब, सचहू के मर जेब, झूठो के मरल बड़ा का मरल बड़ा, सचहू के दुनिया छोड़ के चल जीब। बेचारा तन दे उठ के बैठ गइलन। जब बाबा देवे के कहलन तो उठ के बैठ गइलन। गुरु बहिना कहतरन कि लेकिन देखी उ कंजूस के साथ साथ ईमानदार भी रहलन। बाबा सोचलन, हमने के भोलेनाथ जी सोचलन कि हमने हमरा से धन संपत्ति मांगे, रुपया पैसा मांगी, लेकिन उ कुल ना मांगलन। कहतरन के बाबा हमके एगो रुपया हमार जवन अपना डायरिया पर उधार लिखले बनी वही के माफ कर दी। भगवान कहलन कि बस एतने, अरे औरो कुछ मांगे के बात मांगला। कहलन कि ना ना, हमरा कुछ ना चाहिए, बस हमरा के एतने दे दी, हमरा इतने माफ कर दी कि हम कर्ज हमरा ऊपर ना रहे, नहीं तो यहाँ ना चुकाए तो वहां जाके हमरा चुकावे के पड़ी। हमरा के रउरा धन संपत्ति मत दी, एगो रुपया अपना जौन कॉपिया पर लिखले बनी उहे हमरा के माफ कर दी। भगवान हमनी के भोलेनाथ जी अपना रूप में आके कहने की अरे बा, तू तो हमरो ले भोला बाड़ा, जा ई बरा के बाद से तारा जवन नहीं खे तौनो हो जाइए, एगो रुपया माफ भइल त का भइल। ताई गुरु बहिना ऐसा ना होके कि हमनियों के एगो रुपया खातिर शमशान घाट में अर्थी पर चढ़ के चल जाई जा ना। अगर इंसान भगवान बनौले बड़न, जीवन देले बड़न, तो दान पुण्य भी करे के लागेला। केहू द्वार पाइल बा के 1 लोटा पानी पिया देवे के चाही, केहू बिना वस्त्र के आइल बा के वस्त्र दे देवे के चाही। हमनी के इंसान आदमी धर्म के यही धर्म होला। ताई हम अपना कथा के ही जे विराम देतानी। प्रेम से बोल दी शंकर भगवान की जय।